जोहार होरमा कुँड़ुख़ारिन, कुँड़ुख़ एजुकेशन चैनल निमन होरमारिन मोंजोर नन्दन। घोखदन का होरमर दौ कुना रअदर होतंग। तो नाम नम्है एड़पा उपन्यास पुथी बचआ लक्कत और इदिन टूड़कादस जस्टिन एक्का साहेबस। तो इय्या नम्है पंचे खंधा रई, तो नाम मुन्ता खंधा यानी तीसरा खंधा तक ईरकत ले होचका रहचकत। तो नाम अक्कुन नाख़ता खंधा यानी चौथा नंबर, चौथा और पंचे खंधा और पाँचवा इबड़न दोनों इन्ना बचओत ले होत। तो गुचा ओरे नन्दन निकिम पुनर ले खोका तक वीडियोन भी कालर की प्लेलिस्ट ती एरके ले होके। तो गुचा ओरे नन्दत। पहला नंबर नू रई सीता एकसन किर्री काली। तो सीता एकसन किर्री काली फिर, तो सीता एड़पा किर्री काली। अन्नेम दूसरा नंबर रई सीता तम्बस नेकन लौना पसना ओरे नन्दस चिदस। तो नेकन लौना पसना ओरे नन्दस चिदस, तो सीता तंग्युन आस लौना पसना ओरे नन्दस। तो आस सीता तम्बस रअदस एन्देर नन्दस, झरा अरखी ओन्दा दके अदिन लौना पसना ओरे नन्दस। तीसरा नंबर एरदत, सीता तंग्यो नेखय लौचका ती जियान मनी काली। तो सीता तंग्यो नेखय लौचका ती जियान मनी काली मुंजरी काली। तो सीता तम्बस गही लौचका ती। चौथा नंबर एरदत, सीता तंग्यो तम्बस गही लग्गन अखरना ती नेखय खादी मनी काली। तो सीता तंग्यो तम्बस गही लग्गन अखरना ती नेखय खादी मनी काली, तो ठेप्पा बबस गही खादी मनी काली। अन्नेम नाम मुन्द एरदत पाँचवा नंबर, सीता तम्बस एकसन रअदस का तंग आलिन मसड़ा गूटी होअर खज चिअनर आ गूटी आस एन्देर हूँ बलदस। तस एकसन रअत रअदस। तो पाँचवा नंबर की दौ उतारा मनो कालो, उंखुर एड़पा नू रअत रअदस। उंखर की आस एन्देर रअत रअदस, एड़पा नू रअत रअदस ईस। अन्नेम छठा नंबर एरदत, पद्दा नू सीता तंग्यो गही एका बेसे चालो रहचा। तो तंग्है पद्दा नू सीता तंग्यो गही एका बेसे चालो रहचा, तो दौ रहचा। अद ई पद्दा नू बढ़िया हनी हुरमी कमआ कुइकी रहचा तंग्है। हनी पद्दिया तर आलर भी सीता, हनी सीता गही इबड़र गही, सुरजो गही इबड़र गही नलखन दौ कुना नना चिआ लगियर। अन्नेम नाम सतवा नंबर एरदत, सीता तंग्यो गही एकस्ता आलर दुलार बलार ती हुरमी नलखन नना चिआ लगियर। तो एका आलर नना चिआ लगियर, तो पद्दा ता आलर नना चिआ लगियर। एन्देरगे तो सीता तंग्यो आद एन्देर नंजकी रहचा पद्दा होप्पा नू आद तंग्है दौ कुना तंग्है हन्निन नना कुइकी रहचा, है मला? तंग्है चालोन दौ कुना उइकी रहचा कमअर की। अन्नेम आठवाँ नंबर एरदत, एड़ा नू बरचका पहियर तंगआ तंगआ एड़पा किर्रनर होले सीता एड़पा नू नेखय गने रई। तो नेखय गने रअत रई होले, होले सीता एड़पा नू ओतोख रअत रई, एकले रअत रई, है मला? अन्नेम नवा नंबर एरदत, सीता तम्बस पिसा बारी एड़पा बरअर एन्देर नन्दस। तो सीता तम्बस पिसा बारी एड़पा बरअर एन्देर नन्दस, तो खंदरदस कादस। अन्नेम नाम मुन्द एरदत, और नम्है एरा लेवा, नम्है नाख़ता खंधा मुंजरा, चौथा खंधा मुंजरा केरा, अब नम्है पंचे खंधा रई, और इदिम लास्ट रई, है मला? तो इय्या नाम एरदत पंचे खंधा नू, सीता तंग भइयोस ठेपस गही एकसन खादी मनी काली। तो इबड़र लग्गन अखरनर सुरजो अरा झुम्पस लग्गन अखरनर होले ठेप्पा बबुस गही खादी मनी काली। तो ईस गही खादी एकसन मनी काली, तो छती नू, छती नू कुँड़ुख़ नू बअनर बुक्का नू, है मला, छती नू खादी मनी काली बुक्का नू। अन्नेम दूसरा नंबर, ठेप्पा बबुस गही छती नू खादी मनी काली होले एका अस्पताल होनर। ते ठेप्पा बबुस गही छती नू खादी मनी काली होले एका अस्पताल होनर इसिन, तो टोंगो अस्पताल नू होनर। अन्नेम तीसरा नंबर एरदत, ठेप्पा बबुस गही छती नू खादी मनी होले ने ने अस्पताल होनर। तो ठेप्पा बबुस गही हनी बुक्का नू खादी मनी काली होले ने ने अस्पताल होनर, तो भक्तस अरा मोसा और मोसी। तो ईद भी नम्है बिड़ना नू मेन्ता मिनी ची, इबड़न भी नमा गे अख़ना चाड़ रई। अन्नेम मुन्द एरदत, चौथा नंबर, परतोस एन्देर एड़पा नू असन नलख नन्दस? तो परतोस होले असन एन्देर एड़पा नू नलख नना चितारत रअदस? तो दवाई बिरो एड़पा नू। अन्नेम पाँचवा नंबर, भट्ठीदारेस नेकन ओन्द्रअर हुरमी ती कोहाँ मोड़न होदस दरा आसिन हूँ होअर कादस। तो नेकन ओन्द्रअर? तो झुम्पासिन। अन्नेम छठा नंबर, एंग्है एड़पा नू एन्देर मंजा बअर ने चींखा उल्खा हेलरदस? तो ने चींखा उल्खा हेलरी एंग्है एड़पा नू एन्देर मंजा बअर की? तो सीता तम्बस। सीता तम्बस गे एन्देर नामे रई? तो झुम्पस। अन्नेम सतवा नंबर एरदत, सीता तम्बस एवंदा उंखुड़का ती एन्देर नना पोलदस? तो सीता तम्बस एन्देर नन्दस? उंखुड़का ती चोआ ओक्का पोलदस। अन्नेम अठवा नंबर एरदत नाम, नेखय दसन एरर की उन्दुल पैरी बारी रोपना तम्बस मंडे अंड़सतआ कादस। तो नेखय दसन एरर की? तो सीता तम्बस गही दसन एरर की। सीता तम्बस गही दसन एरर की एन्दरा? तो सीता तम्बस झरा अरखी ओनर की उंखा रअदस अदी चड्डे। अन्नेम मुन्द एरदत नाम, झुम्पस माखा बारी मंडी ओंडका ख़ोख़ा एकासे लग्गी? तो झुम्पस गे माखा बारी मंडी ओंडका ख़ोख़ा एकासे लग्गी? तो आस गे जोक थीर लग्गी, तनी बढ़िया लग्गी आस गे, कहे का झरा अरखी ओनर की चाड़े मंडी अमखी मल ओन्दस। तो नाम भी एरदत कि झरा अरखी ओनो आलर एन्दरा रअनर, हनी मंडी गुट्ठी चाड़े मल ओन्नर। अन्नेम 10वाँ नंबर नाम एरदत, झुम्पस बिचघड़ी एका बेड़ा नू एड़पा कादस? तो झुम्पस बिचघड़ी एका बेड़ा नू एड़पा कादस? तो ईस कोकरो चींखना बेड़ा नू एड़पा कादस। है मला, मुन्द एरदत नाम गुचा। 11 नंबर, झुम्पस एड़पा किर्रदस होले झुम्पस गे एन्देर घोख बरई? तो झुम्पस एड़पा किर्रदस होले झुम्पस गे एन्देर घोख बरई? तो एड़पा नू एन्देर मंजा बअर की, तो एन्ने आस गे घोख बरई। 12 नंबर, नेखय चींखना उल्खना मेनी दरा सीता इजरई कली? तो नेखय चींखना उल्खना मेनी दरा सीता इजरई कली? तो तम्बस गही। अन्नेम तीसरा नंबर, सीता तम्बसिन तंग्यो गही हुरमी कत्थन तिंगी होले तम्बस एकसन काला गे उरखदस? तो सीता तम्बसिन तंग्यो गही हुरमी कत्थन तिंगी होले तम्बस एकसन काला गे उरखदस? होले आस मसड़ा काला गे उरखदस। 14 नंबर, सीता तंग्यो गही मसड़ा गुसन कालर ने किरिया मोखी? तो सीता तंग्यो गही मसड़ा गुसन कालर की ने किरिया मोखी? तो सीता तम्बस। तो एरा भइयोर, इसन अकय दव दव मेन्ता रई, तो इबड़ा अगर मेन्तन दव कुना दो तीन बार बचचकर ले होचकर ले एन्देर मनो, ईद अकय सेब्बा मनो कालो है मला, ईद एकदम पूरा खीरी ते एकदम जैर सोर ते ओन्टा ओन्टा ननर की इसन मेन्ता कमचका रई। ई मेन्तन अगर एक दो बार ईरकर ले होचकर और एन अक्कुन भी इसन एरा एरकदन कि एन हुरमी उल्ला जे बचतआ एरकदन अइय्या हुरमी मेन्ता ओन्टा दुगुना ओन्टा दुगुना एन्देर मना लगी, रिवीजन मन्ना कना रई। तो नमा गे रिवीजन की टाइप भी ननर की इबड़ा हुरमी मेन्तन एरना रई, है मला, काहे कि अक्कुन ता उल्ला नू जितना रिवीजन ननर उतना अपना तंग्हा लिए एकदम फायदा रई, है मला। तो 15 नंबर एरदत नाम गुचा, झुम्पस नेकन बअदस का एदे एरा एन निंग्है खज्ज ती किरिया मोखा लगदन? एन्ने बअर की नेकन बअदस? तो सीता तंग्योन। अन्नेम 16 नंबर, सीता तंग्यो गही मसड़ा गुसन कालर तम्बस एन्देर मल ओनोन बअर किरिया मोखदस? तो असन मसड़ा गुसन कालर की तम्बस एन्देर मल ओनोन बअर की किरिया मोखदस? तो झरा अरखिन इन्ना ते मल ओनोन बअर की किरिया मोखदस। अन्नेम 17 नंबर, ई लेखा ओन्टा अयो गे जियान दाड़े चिअर एड़पन सुधरारई ने बाचकी रई? तो ई लेखा ओन्टा अयो गे जियन दाड़े चिअर एड़पन सुधरारई ने बाचकी रई? तो सीता तम्बस बाचका रअदस। अन्नेम 18 नंबर एरदत नाम, सीता तम्बस ठेप्पा बबुसिन एरा गे एकसन कादस? तो सीता तम्बस ठेप्पा बबुसिन एरा गे एकसन कादस? तो एकसन कादस, तो आस तो लक्की रहत रई, इसलिए आस अस्पताल नू रहत रअदस, तो अस्पताल कादस। अन्नेम 19 नंबर, सीता तम्बस गही सुधरारकन एरर अस्पताल नू ने ने कत्था नन्नर? तो नर्स अरा परतोस कत्था नन्नर। अन्नेम 20 नंबर एरदत मेन्ता, नेकन परतोस ख़ोख़ा नू पाही होदस। तो नेकन पाही होदस, तो झुम्पासिन होदस। अन्नेम 21 नंबर, परतोसिन जोक गहड़ी नू संगेर आर एकसन ओन्दरनर। तो एकसन ओन्दरनर, तो आसिन पद्दा एड़पा नू ओन्दरनर। और नम्है इसा नू नम्है एड़पा उपन्यास पुथी हकी, इदी ही एन्देर मंजा केरा, पंचे खंधारी आद हुरमिन नम्है मुंजरा केरा। तो एका संगी बगर दिम, एका भइयोर दिम, अरा बहिन बगर पुना रअदर होले, ख़ोख़ा ता कालर की वीडियोन भी एरके लोके, ताकि होरमर एकदम दव कुना बुझुरओर कालोर अरा अख़ओर कालोर, और ई नम्है एड़पा उपन्यास पुथी टेस्ट एम भी मेन्ता मेनो नम्है बिड़ना नू होले दव कुना टूड़ोर चिओर। अरा नम नेला ती एन्देर ननोत, ई नेलता उपन्यास पुथी बचना ओरे ननोत, इदिन टूड़का रअदस इग्नेस कुजूरस, और इया पंचे खंधा रई, पंचे खंधा नू अंजेला रई, आ ख़ीरिन बचतचकन करदन, तो नेकिम पुना रओर होले अदिन एरके लोके, तो नेला नम ओन्टा इत्ते आ पुथी तेम ख़ीरी एरोत, आद रओ घाघरिन ता जुगियस। तो इदी ही पत्ता ख़ीरिन नम एरोत, अरा और भी संगी बगर गुसन शेयर ननके चिके नेकिम पुना रअनर होले, अरा वीडियो एकासे लग्गी अदिन कमेंट नना की तेंगना गही चिहुट नना संगी बगर, नीम कमेंट नन्दर होले अदी करे एंगा दव लग्गी, है मला। तो ठीक अन्ती इन्ना होरमारिन दव माख़ा वीडियो एरा गे धइन बाकदन।